अब शुरू हो जा का? अब अरे कहानी और सब त वक्त अइला पर होइए जाई। ढेर ख्याली पुलाव मत पकावा, होश में रह। ई तहार घर ना बा जे कूद पड़बा हमरा ऊपर। जौन भइल ओकरा खातिर हम शर्मिंदा बानी। हाँ हाँ, अभी होश में बाड़ा त शर्मिंदा बाड़ा। जहाँ दू पैक चढ़ल तहाँ फांदे लगवा चीन के दीवार। अब ढेर सताओ मत। ऊ पहला बार हम दारू पी रहे तारा के डरावे खातिर। अभी अपन यादाश्त वाला कहानी बतावा। कहानी का रहे? शराब पी के जे तू कैला वो हरकत के बाद हमार दिल टूट गईल। अब फिर अस्पताल में तोहरा के ना देख के हम समझ गई नहीं कि तोहरा के अपना हरकत पे पछतावा नहीं खे। तब फिर हम भी ठान लेनी कि अब तोहरा से कोनो रिश्ता ना रखब। यही खातिर ई याददाश्त जाए के बहाना कईनी। ऊ रात जब तू भाई के गुंडा के मारत रहला तबे से हम तोहरा से बहुत उम्मीद बांध लेनी। बकवास दिखावेला ई सिनेमा में पहली नजर के प्यार। असल जीवन में ऐसा कुछ ना होला। पहली नजर के प्यार मतलब हमरा से। ए देखा, सच बात जुबान पे आ गई। अब ना में सर मत हिलाओ। प्यार रहे लेकिन सब खत्म हो गई। लेकिन एमे हमार का गलती? वो हमार बाबूजी हमारे पे इतना न शक करेले कि हम कौन लड़की के बारे में सोचबे ना करनी और प्यार मोहब्बत के सेंस डेवलप ना भइल। अच्छा तो अब कहाँ से आ गई ई सेंस? जब से तू छोड़ के आई बड़ो तब से सब कुछ बदल गई बा। ऐसा लगाता कि हम तुम्हारा बिन जी ना पाए। Will you marry me? Hey, ऐसे ही नहीं देखावल जला सिनेमा में। रहे दई ड्रामा। बियाह कईल इतना आसान नहीं खे। अरे तारा भाई के तारा बियाहे से न एतराज बा कि तुहार बियाह होई त बाल बच्चा हो जाई और तुहार सारा संपत्ति तार बाल बच्चा के हो जाई। छोड़ा ना बियाह शादी के चक्कर। काहे समय बर्बाद करते हो? चलो ना सीधे बाले बच्चा पैदा कर ले। शहर के सब प्लाने खत्म हो गए। चलो ना। हटा, मजाक छोड़। पहले ही बतावा एजा से निकलबा कैसे? मतलब हाँ तू पूछा तारू। अरे तू तब पहले हूँ भागल बड़े हूँ। उस समय सब सतर्क ना रहे, अब सब सतर्क हो गईले। अरे ये काम ता चुटकी बजा के हम कर दें। हम चाहे तो तोरा के भगा के अभी बियाह कर ली, लेकिन कायर जिसन भाग के बियाह नहीं करे के। रहे दा, बड़ा बड़ा बात ना कर। जाने ना कितना लोग बा यहाँ भाई के। लागत तोरा के नमूना दिखावाई के पड़ी। पार्टनर कमिंग पार्टनर, बोला। चल खोल। का? अरे कपड़ा खोल। हाँ कहाँ? मामा हम आवत तनी घूम के। तोहर दोस्त? हाँ बा ना बा, हाय देखा। जा जा। हाँ ठीक बा। सुता